राम राम जी सारयां नै, मेरी हाथ जोड़ के भगवान तै दुआ करूँगी कि सब खुश होंगे, मस्त होंगे और आप अपने कामां में व्यस्त होंगे। भाई, सुबह के बजे हैं 6 और मैं लगी हूँ काम पे। चाय वाय मैंने पी ली है, उसके बाद मैं चाली हूँ सब्जी की तैयारी में। तो आज छोंकणी थी थोड़ी सी मिर्च। मिर्चां में मैं कुछ नहीं छोंक्या करती, खाली नमक और हल्दी इकट्ठी करके, दोनों मिक्स करके अर वे भर भर के नै सरसम के तेल में छोंक दिया करूँ, क्योंकि शाम की सब्जी रह रही थी और थोड़ी सी मिर्च भी हो जाएंगी। फिर मैं शाम नै फिर ताज़ा बना लूँगी। बनाना तो मैं सब्जी भी बना लेती, पर मैं ईब बनाऊँ ना, फिर शाम नै मेरी वो बिरान माटी होवै कि भाई सब्जी पड़ी है या पहले दिन वाली सब्जी फिर न्यू है, कोई नहीं खाता। तो इसलिए भी मैंने ईब थोड़ी ही मिर्च छोंक दी। मिर्च छोंक दी, मखा किमे रायता दही हो जाएगा, तो या लस्सी लासी हो जाएगी, तो वे शाम वाली सब्जी लाग जाएगी। साथ के साथ में मैं अपने बर्तन वर्तन भी कर दिया करूँ, क्योंकि मैं थोड़ी रसोई नै कम फैलाया करूँ। भाई, बर्तन करे जा, करे जा, जो गेल की गेल नहीं मांजे, तो फिर इतने बर्तन हो जाए, बर्तन देख देख के डर लागण लाग जाए। शाम के बर्तन लगा दिया करूँ, शाम नै नहीं लगाया करती, क्योंकि वो मांज मूंज कर धरया करूँ। सुबह थोड़ा सा टोकरे नै भी सांस सा आ जाए और वही साथ के साथ सारे बर्तन भी लाग जाए, पर पूरा काम करे पाछै फिर सारे बर्तन ला दिया करूँ। फिर न्यू ना छोड़ा करदी कि टोकरे में सारा दिन पड़े रहे हैं। तो फिर मन्नै उठा लिया है अपना डोंगा, मखा ले मैं साथ के साथ आटा भी लगा दूँगी और उसके बाद फिर मैं थोड़ा सा निकाल दिया मैंने इसका यो छाणस कहा करें जिसनै, छाणस के वो वे पलोथण देसी भाषा में। तो फिर वे मैंने साथ में आटा भी लगा दिया है और मेरा एक काम सा बन जा है कि तड़की रोटी सब्जी का कुछ हो गया, आज मैं नहाई धोई नहीं हूँ, पर मखा दो एक काम करके ही बनाऊँगी, इतना थोड़ा सा यूँ हो जाएगा भी कुछ तो करया। तो वे सोच ही मिट जाए। और तो क्या मन्नै तड़के ये काम होए पाछै फिर मैं थोड़ी सी लगन तै करया करूँ, क्योंकि वे मन्नै थोड़ा हाँ मशीन का भी काम करणा हो है। और आज थोड़ी तबीयत कती ख़राब सी हो रही है कि मैं गैस सी बन गई थी कल बहुत करड़ी। तो शाम नै है ना, इसा हो रहा था जमा कालजे में घणा करड़ा दर्द उठे था। तो वे मन्नै फिर तड़की उठ के सोची कि ले घर का काम तो करणा ही पड़ेगा, जो माड़ा टेम होगा माड़ा मोटा टाका मार लिए, ना होगा तो देखी जाएगी। वे यो मन्नै थोड़ा सा चिकना हाथ ला दिया है, चिकना हाथ ला के नै और जब धरया करूँ मैं, ताकि कती माड़ा भी ना पपड़ आंदा, फिर आटा इसा सुथरा होवे, न्यू की न्यू बढ़िया रोटी आवे है। और ऊपर तै प्लेट धर के जब रोटी बनाऊँगी, जब मैं ठा ल्याऊँगी, मैं इसनै फिर फ्रिज में ही धर दिया करूँ। और चाहे एक कासण होवे, गेल की गेल मैं कासण छोड़्या नहीं करती, क्योंकि तड़की के उसमें है ना, इब जे चून भया, चून भेते ही मैंने इसका वो डूंगा सा धो के धर दिया। ये फिर मैं नहा धो आई थी, नहा धो के नै आके नै मैंने रोटी बनाण लाग गई थी। तो भाई मखा गर्मी का टाइम है, बना बनू के नै रोटी और एक कड़वासी होंगी, बीच में झाड़ू पोछा कर दिया करूँ मैं। सूती उठी थी, झाड़ू काढ़ दी थी, फिर पोछा बीच में लगा दिया था। और रोटी बनाए पाछै भी यूँ हो जाए है कि फिर किसे टाइम भी खा लो, चाहे गर्मी में गरम गरम खाना कोई लोभ ना करता। और मैं तै जब बाळक खावां तो उस टाइम पकड़ा भी दिया करूँ। ये बेबे घणी सारा दिन चलाए जाऊँगी ना, चलाए जाऊँगी गैस नै तो मन्नै भी गर्मी ही लागेगी ना, फिर मशीन पे आया जाना और क्या मैं। तो इसलिए मैं थोड़ा सा न्यू सोच्या करूँ कि भाई जितना जल्दी काम हो सके है ना, उतना थोड़ा सा मशीन पर कम तै कम 10 बजे, 10:30 बजे तो मशीन पे बैठ ले। पर फिर भी है ना, कई बार कोई आ जाए है या और कुछ हो जाए है, तो कई बार मन्नै 11 बज जाए हैं, फिर इतनी लेट वो थकावट सी हो जाए है, फिर कुछ खास सा ना बनता। आज मेरा पहले ये हरकत तो पता नहीं किसे खाणे खुणे में बनी, के बनी, खाणा तो मेरा वही रूटीन का था वे, पर मैं थोड़ा बासी वासी भी कम खाया करूँ, क्योंकि मेरे बासी खाणे तै बहुत ज्यादा गैस बण्या करे। तो फिर बेरा नी क्यां तै बनी, कुछ तो गर्मी घणी है के बेरा, इब के मना बेरा किसकी वजह तै के हो जावे। बाकी यूँ है कि भाई कुछ भी हो, चाहे देखो अपना खाणा और कुछ झाड़ू पोछा, यो मैं तकरीबन कर लिया करूँ। यो तो भाई मैं घणी घणी शायद की हो तो छोड़ दिया करूँ, ना तो इतनी घणी शायद की होती परमात्मा की दात है, और ना इतना हाथ मेरा काम होए जा करे। साथ में मन्नै काल की दाल रह रही थी, वा आच्छी ढाला गरम कर ली है, रोटी बना ली है और वे अपनी रोटी बना के धर दी हैं। फिर उसके बाद मैं थक सी गई, तो वे मैंने एक ग्लूकोज का गिलास बनाया और फटाफट पिया। उसके बाद वो एक गिलास मांज दिया। भाई, मैं तो बिना खाए पिए बिल्कुल नहीं चाल सकती। मेरा तो इंजन इसा है कि इसमें कुछ गेरे जाऊँगी ना, तो खाऊँ के मैं काम चालेगा, ना तो बेबे कत्ती काम नहीं चाले। फिर मैंने अपनी भी रोटी ले ली और अपनी भी रोटी लेके मैं बैठ के नै रोटी राटी खाई, फ्री होई। उसके बाद फिर देखूँगी, बताऊँगी, दिखाऊँगी के करूँगी। तो गैस वैस साफ़ कर दी थी, थोड़ा ऊपर नीचे का गैस ने मैं तड़की तड़के थोड़ा बढ़िया वाला साफ़ कर दिया करूँ, क्योंकि मैं कुछ नहीं बनाऊँ। बे एक यू कई दिन का ना पंखा सोच रही थी साफ़ करण का, क्योंकि बहुत इसा पंखा हो जाए है कि कती तड़के काम कुम करूँ, फिर थकावट सी हो जाए, तो पंखा साफ ना हुआ था। तो आज मैंने थोड़ा पंखा साफ़ करया है यू रसोई का एग्जॉस्ट। उसके बाद मैं आ गई मशीन पे, फिर बे मैंने एक सूट की कटिंग करी। कटिंग करने के बाद मैं सिलाई पे जुट गई। मका हो तो रही है थकावट सी, ज़्यादा तो कुछ होवे कोन्या, क्योंकि मैं मतलब इसा हो रहा है कि जमा फिर भी दर्द सा उठे, खाना खाते ही फिर दर्द सा उठे, पर फिर भी वे एक अस्तर की कुर्ती थी, क्योंकि इसका प्लाजो बन रहा है। और यो हो जाएगा तो मेरा तुरपाई पे भेज दूँगी, ना होगा तो फिर कती यूँ हो जाएगा कि एक सूट भी ना बने। ये आदत सी हो जाए, जो माड़ा मोटा मशीन का काम करन लाग जाना बे, उसने भी पीसे का चस्का हा पा जाए है। तो मैं यूँ सोचा करूँ कि एक सूट तो तकरीबन निकाल ले दे, अगर एक भी ना निकले ना तो दोनों में तो एक पीस तो निकाल ले दे। इसा हो जा जो भीख सी नहीं मांग्या करें, अर ते न्यू हो जाना बे, मेरे तो काम इतना रहा, फिर मैं कुछ तो करूँगी। तो वे मेरा यो सूट सिलकर रेडी हो गया है। देखो, मैंने यो इस तरह बहुत सुथरा गला बनाया था, तुरपाई पे भेज दिया था, उड़े तो आ गया था। फिर शाम की खाने की तैयारी कर ली। तो मैंने भिंडी की सब्जी बना दी है, आटा लगा लिया है। उसके बाद मैं इब रोटी बनाऊँगी और भाई फिर अपनी गैस वैस साफ़ कर दूँगी। बस आज के व्लॉग में इतना ही भाई। मेरी तरफ से सभी भाण भाइयों को हाथ जोड़ कर राम राम। एक के कुर्ता बनाया था आज, ज़्यादा तो कुछ नहीं बनाया, पर कोई बात नहीं भाई, जितना कुछ हो गया उतना ही बढ़िया। लेकिन मैं मतलब कती ठाली नहीं रहा करती, चाहे कुछ भी हो। और फिर मेरी आदत है कि शाम ने भी मैं रसोई ने कती चमका के सोया करूँ कि सुत्ती उठते ही रसोई भूंडी लाग गई ना, यू एक जो गामा सी की लुगाई ना कती अच्छा नहीं काम लगता। तो रसोई में भी कती साफ सफाई हो तो कम से कम सूती उठदे और खुश होकर ने चाय बना दे आदमी कि भाई मने रसोई में बर्तन बर्तन फले फूले थोड़े से घाटे अच्छे लग गया करे। मैं तो शाम ने अपना सारा कर करा के जिक्र कुंडी कांडी है, इसने मैं ठोड़ ठिकाना धर कर न जब सोऊंगी आराम ते। सारी रसोई का स्लेप फ्लेप सब कती रेडी करके सोया करूँ, कुछ भी नहीं छोड़ा करती बाहर बुर बे। तो फिर भी मैं अपना सूट का फाइनल लुक दिखाऊंगी। यो फाइनल लुक आया था बेबे इसका सूट का। राम राम।